मंगलम् मंगलं देवकी पुत्रः मंगलं गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे। ब्रह्माण्डाः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजं। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। सागर दामर्स्पै लक्ष्मी नरसिंह देवस्थानांतू पीठाधिपती जल नंतर हे आमगेले प्रप्रथम मुक्काम मोगरनाडांतू जायत आसा। तेनेशीची परंपरेचे अनेक स्वामेल हांगा आगमन जाल्लें आसा। रथोत्सवाक वैकेची स्वामेल उपस्थिती तांणी दिल्ली आसाची। कडे अनेक राजगोपुराचे उद्घाटन शिलान्यास अनेक कार्यक्रमांतू स्वाम्यान हांगा उपस्थिती दिल्ली आहे। आमगेल मठाचे इतिहासांतू बरोवन दवरिल्लो आसा। त्या पैकी तुमगेल्या द्राक आमी आतां थोड्या वेळान सांगता म्हळें, किंतु आमगेलो जनार्दन भट्ट गुरु भट्ट आणि मस्तीतले का आतूर आशिल्ले की स्वाम्यान एक पंत आमगेले रथोत्सवा संदर्भारी वास्तव्य दिवन रथारूढ जाल तसले देवा वटूची स्वाम्याक एक रथारोहणा टायमारी स्वाम्या वटूची रथ तांडून वच्चे उठूचे एक वैभव पळोवका हे एक अवकाश स्वाम्यान एक कोरगेन दिवका म्हणून तांणी मस्तीत प्रार्थना केले। अनेक पंता विनंती दवरले। त्या निमित्तान औंदू वर्ष अनेक कडे रथोत्सव आसा। कुमटांत वैकेची आमकां रथोत्सव उरता सप्तमी दिवसाक। नवमी दिवसाक आमकां हळदीपूर उरता। तेनेशीची आमगेल्याची स्वशाखा मठ वेंकटापुरांत वैकेची थंय रथोत्सव आसा। सो अशें उठूची आशिल्ली आसल्यार वैकेची तांकां आमी एक पंत अवकाश कोरगेन दिले। अवकाश कोण दिनाशिल्लें म्हळ्यार एकच स्थान म्हळ्यार मोगरनाड। त्या निमित्तान औंदू वर्ष थंय खंय दिनाशीची मोगरनाडाकची आमी रथोत्सवाक हांगा अवकाश कोरगेन दिले। विशेष जावन हांगा विराजित जावन आशिल्ले तसले नरसिंह देव ताण वैकेची भक्त प्रल्हादाल वाक्य सत्य केले आणि आमगेले भक्त प्रल्हाद म्हळ्यार आमगेले जनार्दन भट्ट गुरु भट्ट तशी संपूर्ण मोगरनाडाचो नाजाल्यार बंटवाळचे अनेक भक्त आसाची तांगेले मनाचे संकल्प ना मना इच्छा सत्य करच कितेरीची आयच्या दिवसाक आमी हांगा आयल्याची। हाजे परंपरेचे इतिहासांक म्हळ्यार 160 वर्षां पयले 160 वर्षां पयले आमगेले परमपूज्य पूर्णप्रज्ञ तीर्थ स्वामेले हांगा आगमन जाल्ले। तेन्ना स्वामे हांगा 2 दिवसाचे हांगा स्वामेले मोक्काम हांगा मोगरनाडांत जाल्ले वैकेचे उल्लेख दिसता। आणि तेन्ना नरसिंह प्रभू ताणे हांगा स्वाम्याक मंगल आरती दाखयले वेळके हांगा बरोवन दवरले। तेनेशीची कृष्ण भट्ट तांणी स्वाम्याक हांगा भिक्षा सेवा केलेले उल्लेख मेळटा। हे 27/2/1865 27 फेब्रुवारी 1865 घडील तसल विषय। तदनंतर 23 जानेवारी 1877 वापस आमगेल पूर्णप्रज्ञ तीर्थ स्वामे पाणेमंगळूर देवस्थानातुल्यान वचत असताना स्वाम्यान मोगरनाड देवस्थानाक भेटी दिले म्हळ्यार एक विषय मेळटा। तदनंतर स्वाम्यान 1877 स्वाम्यान हांगा रथोत्सवा संदर्भारी स्वाम्यान हांगा उपस्थिती आशिल्ले। तेन्ना नरसिंह भट्ट ताणे पाद्य पूज केले। तशीच अवधानी म्हणले कुटुंबाचे आशिल्ले त्यांनी वैकेत स्वाम्याक पाद्य पूज केले म्हळ्यार विषय मेळटा। आता एक कसन सत्य की म्हळ्यार केलो पंता रथोत्सवाचे तिथी एक पण खंय तरी बदलता। एक पंता आता कशी प्रतिष्ठा वर्धंती पहिल्या प्रतिष्ठा वर्धंती माघ मासांत जल उरताले। दुसरे वापस जीर्णोद्धार जाल्यानंतर प्रतिष्ठा वर्धंती वैशाख मासांत जल उरताले। अशी कालांतरान तू केन्ना तरी एक तिथी ना जाल्यार रथोत्सवाचे हे खंय तरी एक बदललेले एक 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 मेळटा।
किंतु हे एक 160 वर्षात इतिहास पळयतना आमगेल पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी 24 जानेवारी 1877 केन्ना तांणी रथोत्सवाक आयले तेन्ना वैके जानेवारी फेब्रुवारी म्हयने आशिल्ले आणि आज आमी वैके येता आसा ती तेन्ना वैकेची फेब्रुवारी म्हयने लागीं लागीं येवन पाविल्लो आसा. हां, केलो पंता अधिक मासान मुखार वता, केलो पंता पयलीं येता. सो 3 वर्सां एकदा चेंज जायत उरता. एक 20 दिवसाचो फरक येता, लागीं लागीं 1 म्हयन्याचे फरक येता. आता मुखार वर्ष आनीक मुखार वता कडेन म्हळ्यार तदनंतर एक अधिक मास आनी येवच उरता. तदनंतर आनी मुखार वचचे तसले संदर्भ प्राप्त जाता. आता फेब्रुवारी आयले, मुखार पंता फेब्रुवारी एंडाक वचचे तसले एक संदर्भ मेळटा. हे वर्ष न्ही, तदनंतर वर्षाक फेब्रुवारी एंडाक रथोत्सव संदर्भ येता. आता फर्स्ट वीक ऑफ फेब्रुवारी आसा आणि थोडे वर्षान गेल्यार लास्ट वीक ऑफ फेब्रुवारीक रथोत्सव येवचो तसले संदर्भ येता. म्हळ्यार 20 ते 25 दिवसाचे फरक तिथी मानान तू येता उरता. त्या प्रमाणे गेले म्हळ्यार तेन्ना वैकेची मध्व नवमीकची रथोत्सव घडले. आज वैकेची मध्व नवमीकची रथोत्सव घडता आसा म्हणले हे इतिहासान तू आम्ही स्पष्ट करचेक जाता. तेतून इतिहास अशी जाल्ले म्हणले ताचे अर्थ इतिहास अशी घडिल्ले म्हणले ताचे डेफिनेशन मेळटा. सो म्हालगड्यान तेन्ना बरोवन दवरिल्ला का आज वैकेचे अवलोकन केल्यार तेन्ना घडील रथोत्सव आत घडता आशिल्लो रथोत्सव दोन्ही हाक एक मॅच आसा म्हणून घेवन आमगेल मठाच्या इतिहासान तो आमी स्पष्ट जावन घेवन सांगचेक एक अवकाश मेळटा. तदनंतर 1896 तू आमगेले श्रीमद इंदिराकांत तीर्थ स्वामी तांगेले शिष्य नरहरी तीर्थ स्वामेल वट्टू स्वामी हांगा मुक्कामाक आयले म्हणून घेवन वैके मेळटा. आणि तेन्ना वासुदेव भट्ट तांणी हांगा स्वाम्याक भिक्षा सेवा केले म्हणले विषय मेळटा. तदनंतर आमगेले इंदिराकांत तीर्थ स्वामी तांगेले पट्टशिष्य द्वितीय पट्टशिष्य 1916 20 मार्च 1916 स्वाम्यान हांगा आगमन जाल्ले. तेन्ना स्वाम्यान लक्ष्मी नरसिंह देवाक हांगा 4 रुपये काणुका हांगा दवरिल्ले नोंद मेळटा. तदनंतर स्वाम्याक पाद्य पूजा उपेंद्र कृष्ण भट्ट तांणी पाद्य पूजा करून स्वाम्याक गुरु काणीक म्हणून 5 रुपये तेन्ना दवरिल्ले. श्रीनिवास कृष्ण कामत तांगे कुटुंबाचे कोण आसा तांणी अवलोकन करून घेवेत. श्रीनिवास कृष्ण कामत तांणी वैके स्वाम्याक पाद्य पूजा दवरून 5 रुपये काणूक दवरिल्ले. रघुनाथ पांडे प्रभू तांणी वैके स्वाम्याक हे करून 5 रुपये दवरिल्ले. कडे सत्यभामा कोम गणपय्या म्हणून घेवन तांणी वैकेची 2 रुपये तेन्ना काणूक दवरिल्ले. सो हे उठू नोंद मठा इतिहासान तू बरोवन दवरिल्लो आसा. तदनंतर 1939 24 फेब्रुवारी 1939 स्वामी हांगा इंदिराकांत तीर्थ स्वामी तशीच आमगेले तांगेले प्रिय शिष्य तशीच काशी मठा स्वामी तिन्ही स्वामी हांगा मोगरनाड देवस्थानान तो हांगा भेट दिले. आणि ते भेटी दिवच्या कारण आमंत्रण दिलं आमगेलो विठ्ठल भट्ट ताणे आमंत्रण दिले तिन्ही स्वाम्याक म्हळ्यार आमगेले गुरु आणि आमगेले शिष्य आणि काशी मठा स्वामी 1939 24 फेब्रुवारी तिन्ही स्वामी हांगा उपस्थिती उरून घेवन स्वाम्यान हांगा भेटी दिल्ले विषय वैकेच हांगा मेळटा. तदनंतर 1964 आमगेले परम गुरु स्वामी हांगा आगमन जाल्ले विषय मेळटा. कडे 1986 आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामी बंटवाळांतल्यान मंगळूराक प्रयाण करताना तांणी मोगरनाडाक भेट दिल्ले म्हणून हांगा मेळटा. तदनंतर 2001 पाणे मंगळूर विठ्ठल देवस्थानान स्वाम्याले मुक्काम आशिल्तना स्वाम्यान मोगरनाड हांगा देवस्थानान तू मुखमंटपाचे शिलान्यासाक स्वाम्यान हांगा आगमन जाल्ले. तेन्ना मुहूर्त दिल्ले समय 8:50 8:50 स्वाम्यान तेन्ना मुहूर्त दिल्ले. तदनंतर 2001 रथोत्सवाक वैकेची स्वाम्यान हांगा आयले किंतु मुक्काम पाणे मंगळूरा आशिल्ले. स्वामी रथोत्सवाक हांगे आयिल्ले किंतु मुक्काम पाणे मंगळूर विठ्ठल देवस्थानान तू स्वाम्याल मुक्काम आशिल्ले. म्हळ्यार तेन्ना तितले मुक्कामाचे न्ही हांगा तितले हे जायनाशिल्ले. जाल्यार 1-2 दिवसाचे जाल्ले उरताले. सहस्र कुंभाभिषेकाक आमगेले गुरु हांगा आयल्याची तेन्ना 1-2 दिवसाचे वास्तव्य स्वाम्याल हांगा घडिल्लो आसा.
तदनंतर 21 फेब्रुवारी 2002 नाक आमगेल्या प्रिय गुरुवर्य स्वाम्यान हांगा राजगोपुर आणि सहस्र कुंभाभिषेक स्वाम्यान हांगा घडिले एक उत्सव म्हणजे घडिले एक संदर्भ हांगा दिसून येता। तदनंतर रथोत्सवाक वैकेत स्वाम्यान हांगा उपस्थिती हांगा लाभून दिल्ला आसा। तदनंतर त्याची 2002 नांतू 22 फेब्रुवारी गणेश शणै तागेले नूतन उद्यम हॉटेलाच उद्यम ताणें हे केले। त्या हॉटेला नाव यात्री विलास म्हणून घेऊन बरेल आसा। ताक स्वाम्यान उद्घाटन एक स्वाम्याल उपस्थिती आसा म्हणून घेऊन वैकेची बरेल आसा। तदनंतर स्वामे हांगतुल्यान रथोत्सव कोण घेऊन स्वाम कडे हांगतुल्यान भटकळ मुक्कामा गेल म्हळ्यार वैकेची बरोवन दवरले। 2002 ना जल नंतर 4 वर्षानंतर 2015 आमगेले वापस प्रिय गुरुवर्य स्वामी हांगा येऊन गेनु तेन्ना वैकेची सहस्र कुंभाभिषेक तेने गेले। अर्थात आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामेल काळांतू 2 पंता लक्ष्मी नरसिंह देवाक हांगा सहस्र कुंभाभिषेक घडले। एक 2002 नांतू आणि एक 2015 नांतू। तदनंतर स्वामी हांगा नगर प्रदक्षिणेरी पाल्लकिरी स्वामी हांगा स्वागत इत्यादी केले वैकेची हांगा नोंद मिळता। तदनंतर स्वामी हांगा तुलेन अंकोलाक प्रयाण केले 2015 नांतू 27 फेब्रुवारी म्हळ्यार त्या जल नंतर 2015 जल नंतर 8 वर्षानंतर 2023 19 मे आम्ही त्यांना हांगा पहिल पंता भेटी आम्ही त्यांना दिले आणि 2025 आयची तारीखाक स्वामेल हांगा वास्तव घडता आसा। आणि तेही आमगेले परंपरेचे इतिहासांतू खंयचेही स्वाम्यान मोग्गर नाडांतू 9 दिवसाचे वास्तव केन्नाही हांगा दिलना। सो 9 दिवसाचे वास्तव्य मोग्गर नाड लक्ष्मी नरसिंह देवस्थानांतू हेची फर्स्ट टाइम इथं 8 दिवसाचे वास्तव हांगा घडता आसा। हाजे पहिले हे वास्तव घडले की तू 1 दिवस 2 दिवस इतलेची ना वास्तव वेके घडलेरी पाणी मंगळूरांतू वास्तव घडी उरताले ना बंटवाळांतू वास्तव घडी उरताले कित्याक म्हळ्यार आमगेले इंदिराकांत तीर्थ स्वामेल वास्तव्य 1939 अंतू बंटवाळांत तांगेले वास्तव्य आशिल्ले आणि तिनी स्वामेल भेटी बंटवाळांतल्यान हांगा जाल्ल्या म्हणून आसा। सो आमगेले स्वामी बंटवाळांतल्यान हांगा आयले। सो त्या लेखान पळयल्यार एका पाणी मंगळूर विठ्ठल देवस्थानांत वास्तव्य ना बंटवाळांतू वास्तव्य ना हंग वास्तव्य असल्यार 1 की 2 की 3-4 दिवस की इतलेच ताजेकिंत चड ना। किंतु आमगेल्या प्रथम वास्तव्यांतूची 9 दिवसाचे वास्तव्य हांगाचे मोग्गरनाड कुटुंबीय जनार्दन भट कुटुंबीय तशीच हांगाचे गांवचे लोकांक तशी देवस्थानाच्या परिसरांतू इतले दिवसाचे वास्तव्य प्रप्रथम पंत तांकां अवकाश मेळ्ळो आसा आणि तांणी वैकेची भक्तीपूर्वक जावन तांणी स्वीकारिल्ली आसाची आणि ताजे बद्दल आमी संतुष्ट अभिव्यक्त आयच्या दिवसा करताची। तशीच आयच्या दिवसाक वैकेची नूतन रथ हांगा देवाक समर्पण करत एक विधी आयच्या दिवसाक घडत आसा। आमगेलो नरसिंह भंडारकर ताण वैकेची रघुवीर भंडारकर तांगेले पूर्वजाला एक नरसिंह भंडारकर आसाची। सो ताण वैकेची अत्यंत भक्तीपूर्वक जावन गेलो तेन्ना ताणें प्रार्थना दवरिले। तशी ती आमगेले भट कुटुंबीय तांणी वैकेची एक मनान एक नवीन रथ करता म्हणून तांणी संकल्प केले आणि त्या संकल्पाक समजावून घेऊन रघुवीर भंडारकरान वैके मनान ते एक रथ वचून दिवका रथ दान करता म्हणून घेऊन तांणी एक आलोचन दवरून घेऊन नूतन रथ आयच्या दिवसाक तांगेले कुटुंबातर्फेन देवाक हांगा समर्पण जावचें आसा। त्या नेशीचे अनेक भाविक लोक रथोत्सवाक निमित्तान आज स्वामेल आगमन जाताशी निमित्तान हांगा आयिल्ले आसाची। तांणी सर्व लोकांना अत्यंत प्रीतीपूर्वक जावन गौरवपूर्वक जावन स्वागत इत्यादी केले बद्दल आम्ही संतोष अभिव्यक्त करताची। विशेष जावन रथोत्सव रथस्थं चक्रिणं दृष्ट्वा पुनर्जन्म न विद्यते पदे पदे अश्वमेधस्य फलम अवाप्नोति मानवः म्हणून सांगताची। तुम्ही उठो ऐकल उरताले महाभारतांतून हे याग जाले अश्वमेध याग घडले राजसूय याग घडले असे अनेक शब्द तुम्ही ऐकल उरताले। महाभारतांतू पांडवालांनी संदर्भांतू राजसूय याग केल्लो आसा अश्वमेध याग केल्लो आसा।
किंतु आईच्या दिवसाक तुमकां खंय तरी आयकुचेक मेळटलें हांगा अश्वमेध याग घडले, थंय राजसूय याग घडले, आयकुचेक मेळना. आतां कसन आयकुचेक मेळटा, थंय एक सहस्रचंडी याग जाले, हांगा एक नवचंडी जाल्लो आसा, थंय लघुरुद्र जाल्लो आसा, नाजाल्यार थंय लघु विष्णू हवन जाल्लो आसा, नाजाल्यार अयुत चंडी जाल्लो आसा. असल कसने तरी तुमकां आयकुचेक मेळटली ना. आयच्या कालमानाक तुमकां राजसूय याग जाल्लो आयकुचेक मेळना, नाजाल्यार अश्वमेध याग केल्लेय मेळना. किंतु वेद आमगेल कसने वेद आसा तंतु वैकेची असले ज्योतिष्टोम याग, नाजाल्यार अश्वमेध याग, नाजाल्यार राजसूय याग असल होड्डोड याग केल्ले म्हळ्यार मस्तितले एक फल तंतु सांगिल्लो आसा. त्यातून इंद्राक वैकेची शतक्रतवे नमः म्हणून ताका हे संबोधन करता. शतक्रत म्हळ्यार 100 याग करता म्हणून ताणें हे केले. किंतु तेन्नाची 99 याग जाल्ले, 99 याग घडिले. सो इंद्राल पदवी मेळता जाल्यार तसले 100 याग केले रे ताका इंद्र पदवी मेळता म्हणून आशिल्ले. तातून बळी चक्रवर्तीन 99 याग केले. 99 याग केलतना एक यागाक विघ्न हाण गेलो कडे ते 100 याग जायनाशीची तेन्ना हे करून ना जाल्यार बली चक्रवर्तीक इंद्र पदवी दिवका पडटाशिल्ली. आणि एक इंद्र आशिल्लोची तेणे एक इंद्र असताना अनेकल्याक इंद्र पदवी दिवचेक जायना म्हणून कितें वामन रूप धारण करून गेलो तागेले ते यज्ञ भंग केले. म्हणजे तितले यज्ञाक महत्व आमगेले परंपरेंत दिल्लो आसा. आता त्याची सांगिल्लो आसा. आता अश्वमेध याग करचेक जायना, राजसूय याग करचेक जायना, किंतु ताचें फल तुमकां मेळचेक जाता. याग करनाशीच वैकेची त्या यज्ञाचे फल घेवचेक तुमकां अवकाश मेळटा. ते कशी की म्हळ्यार रथस्थं चक्रिणं दृष्ट्वा पुनर्जन्म न विद्यते पदे पदे अश्वमेधस्य फलम अवाप्नोति मानवः म्हणून सांगिल्लो आसा. जर रथार बशील तसले रथस्थं चक्रिणं दृष्ट्वा रथार बशील तसले रथारूढ जावन आशिल्ले तसले देवाल दर्शन घेतलें म्हळ्यार तेन्ना वापस पुनः पुनः मनुष्य जन्म ताका मेळना. आमकां दिसता वापस कोणाकय विचारले रे वापस तुका जन्म जावका नाक मारया एक हंतुल्यान मुक्ती मेळ्यार पुरो म्हणून घेनो मस्त लोकांक मेळटा. हां कोण श्रीमंत आसा कोणाला एक पैसे आसा ताका दिसता वापस जन्म आयल्यार हे भोग करेत हे करेत केन्ना पयशे हातांत उरे पर्यंत. जर पैशाचे कसने तागेले कमीपण जाले आणि ताका कष्ट येवचे लागले हे कष्टांतल्यान पार जावन म्हाका मुक्ती मेळ्ळ्या पुरो जाले अशी एक मना दिसता. कोणाकय दिसता ना पयशे आसा पयशे आसून वैकेची तुगेले प्रयोजनाक उपयोगा ना जाल्यार तेन्ना हे जन्म नाका सारकी एकदा मना दिसता. तातूंत कोणाकय वापस जन्मा येवका म्हणले कोणेय अभिलाष करना. हेचीच मागीर एक अंतिम जन्म जावन देवाले वैकुंठ लोक प्राप्ती जाल्यार पुरो म्हणून हे करतात. वापस जन्म जाता जायना म्हणून आमी सांगनाची. आता आमकां मनुष्य जन्म मेळ्ळे आमी जर ते मनुष्य जन्म बरे कर्माक आमी उपयोग करना जाल्यार खंयचे तरी आनी पशु जन्म येताले ना पक्षी जन्म येताले ना क्रिमी कीट जावन जन्म येताले ना पुनः मनुष्य जन्म आयले आयले सांगचे काही जायना. कित्याक म्हळ्यार मनुष्य जन्म अत्यंत दुर्लभ. आमी एक सांगतना 84 लक्ष योनी दांटून गेल्या कडेन आमकां असले एक योनी मनुष्य योनी मेळटा हरशी मेळना. तशी असताना मनुष्य जन्म मेळताना आमी बरे कर्म करता बरेची देवाले सत्कर्म केल्यार आमकां बरेची देवा लोक प्राप्त जाता म्हणून सांगिल्लो आसा. सो मेन कसन की म्हळ्यार मनुष्य जन्म नाका वापस ताका पुनः जन्म नाका. तेतून रथारूढ जालें तसले देवाल दर्शन केल्यार पुनः जन्म ना. त्याची ताका बहुशा आनी थोडे जन्म घेवचे उरताले ना थोडे जन्म कमी जाताले. फॉर एन एग्जाम्पल तान वापस 10 जन्म घेवचे असल्यार मे बी ताणें हे केलें तसले पुण्य कर्मान ते 10 घेवचे मे बी 5 येवन पावताले ना 5 आशिल्ले 2 येवन पावताले. सो सांगचेक जायना. तातून रथारूढ जावन गेले आशिल्ले तसले आमी देवाल दर्शन केल्यार तेन्ना वापस जन्म ना म्हणून सांगिल्लो आसा. आनी आमगेले अपेक्षा पैकी त्याची
वापस जन्म, वापस भोग, वापस सुख, वापस दुःख, वापस स्वर्ग नरक ह्यानी कोळो का म्हणून आमका अपेक्षा करणं डायरेक्ट विष्णू लोक जाऊन असेल तसं वैकुंठ लोक जाऊ का म्हणून घेणं आम्ही ह्या करतात. त्यातून आम्ही केन्नाही कोणे मरण झालं असल्यावर आम्ही त्या कसं संबोधन करतात की म्हणारी वैकुंठवासी म्हणून त्या ह्या करतात. केलो लोक स्वर्गवासी आणि बरेच कोणे नरकवासी म्हणून कोणे बरे ना कसने तो पाप कर्म केल्यावर वैकेची बरोज कसन की म्हणारी एक स्वर्गवासी वैकुंठवासी बाकी लोक अन्य कसने तरी ह्या करतात संबोधन करतात. सो आम्ही बरोज कसन की म्हणे वैकुंठवासी म्हणतात वैकुंठ लोक प्राप्त जाऊ का म्हणून घेणू कुटू लोकांना अपेक्षा करते. त्यातून रथस्थम चक्रिनम दृष्ट्वा पुनर्जन्म न विद्यते. पुनः जन्म जायना पदे पदे अश्वमेधस्य अश्वमेध फल अश्वमेध याग केल्यारी कसं एक फल मिळता पदे पदे एक पंतनी पदे पदे अश्वमेधस्य फलम अवाप्नोति मानवः. सर्व ही मानव कोण रथार बसेल तसल देवाल दर्शन करता त्यांना ताका अश्वमेध याग केलं तसल पुण्य मिळता म्हणून सांगितलं असता. पण अश्वमेध याग कर का म्हणून खाली रथार बसेल तसल देवाल दर्शन केल्यावर वैके पुरो त्यांना तुमका ह्या फल प्राप्त जाता. त्यात कोण पळया बाकी टायमारी तुमका लोक कमी दिसताले. बाकी टायमारी तुम्ही पळयले थोडेची बोटान तुम्ही मेजूच्या जाता. आज 10 लोक आज खाली 15 लोक रथारोहणा संदर्भारी नाजले रथोत्सवा संदर्भारी चढ जण येतात. कारण मला ह्याचीच रथार बसेल तसल देवालय एक दर्शन घेऊ का, रथार बसेल तसल देवालय सेव कर का, रथारूढ जल तसल देवालय रथारोहण झाल्यानंतर एक प्रसाद ग्रहण कर का मिळ. एक उद्देशानं तो दुबई असल्यावर वैकेची मंगळुरा येता, दुबई असल्यावर वैकेची तो मोगरनाडा येता ना खई असल्यावर वैकेची तागेल तागेल गावा येऊन गेलो रथारोहणा टायमार चूक नाशीची तागेल सेव करत होतो. बाकी टायमार येत की ना ते संदर्भ ना किंतु रथोत्सवा संदर्भारी खंचे कामात असल्यावर वैकेची तो येऊन गेलो तागेल सेव तो करून घेणवर. कारण कसं की म्हणारी रथारूढ जल तसल द्यावा की एक दर्शन घेऊ का म्हणून त्यांनाही मिळणार. आमक बैकेची एक आम्ही आलोचन दवर घेऊ का. तुम्ही घरांतू तुमच्या चौडवाल्यानी जन्मदिवस उरता ना घरांतू कसं नाही एक संदर्भ येता त्यांनी तुम्ही कसं करताची मागेले काकाला एक आज जन्मदिवस असा हा वचून गेलो ताकी एक दर्शन करून गेलो तागेले एक आशीर्वाद घेऊ का म्हणून तुमका मना दिसता. ताका आता 60 वर्ष भरलाय वयोवृद्ध जल्ल असा आमगेला तुम हलगड असा तागेला आता जन्मदिवस आयलाय. सो तो स्वतः जाऊन गेलो तागेला घरा वचून गेलो ताका अभिवंदन करून गेलो कशी असा किती असा कसं लायक किती आरोग्याने कशी असा हे विचार करून गेलो ताका एक संतोष जाता. आज मागेल्या जन्मदिवसाक मागेल सर्व ही कुटुंब येऊन गेलो मागेले एक आशीर्वाद घेवचे कायल्या मागेल बद्दल एक विचार चेकायल्या म्हण पुढे ना ताक वैकेची एक संतोष जाता. म्हण मस्त लोक आयले म्हाका हे करून गेलो तशीची देवाक वैकेची दिसता. मागेल रथोत्सव आयले मागेल रथोत्सवा संदर्भारी मोगरनाडांत असेल तसं सर्व ही जणांना येऊ का बंटवाळचे लोकांना जणांना हंगे येऊ का कित्याक की म्हळ्यार मागेल उत्सव हांगा घडता असा. मागील उत्सवा संदर्भारी हे जन आनंदी आयतना त्यांना कोणा संतोष जाता देवाक संतोष जाता. कशी त्या व्यक्तीक संतोष झालाय मागील कुटुंबात जन आयलाय मागील अभिवंदन केलंय मागील आशीर्वाद घेतलाय ताके हास येता हा मागे कुटुंबात छोटे लोक आहे. जर कोणीही आईल ना तागेल मनात एक दुःख करता इथले काजी पर्व काल हांव एक जन्म येऊन 60 वर्ष झालाय मागेले कुटुंबाचे लोक हांगा येईल नाची. सो त्या एक मनात कसं एक दुःख असा ते दुःखच पळ्या तर कुटुंबाक लागता. तन्निमित्तानं संदर्भारी वेळोवेळी कुटुंबात लोक वट्ट जाऊन येऊन ह्या उरून म्हळ्यार सर्व ही कुटुंबात लोक संतुष्टीत उरता. तशी देवाक वैकेची मागेले मोगरनाड गावांत रथोत्सव जाताना मोगरनाड गावचे लोकांना आईल ना जाल्यार बंटवाळचे लोकांना जर आईल ना जाल्यार देवा कशी दिसताले. तन्निमित्तानं रथोत्सवा संदर्भारी लोक कितलेही काम करो लोक कसंही हे उरो उठू सोड गेलो शनिवार आयतार आणि पळे नाशीची त्यांना तिथी प्रधान
मध्वनवमीक खई असलेले वैकेच मोगरनाड लक्ष्मी नरसिंह देवालय रथोत्सवाक वच का म्हणले का भावनेनं लोक येतात कित्याक की म्हळ्यार आम्ही त्या उत्सवा सहभाग जाल्यार देव वैके संतुष्टीत जाता केन्ना देव संतुष्टीत जाता तेन्ना तुम्ही कसनेची एक प्रार्थना दवरल्यार ते देव जायत रे तशी जावो म्हणून घेनो तो देव अनुग्रह करता देखून केन्नाही असल पर्व कालाक केन्नाही तुम्ही हे करनाशीची त्या पर्व कालाक त्या उत्सवा संदर्भांतू तुम्ही सहभाग जावन गेलो ते लक्ष्मी नरसिंह देवालय कृपेक पात्र जाले म्हळ्यार त्यांना देव संतुष्टीत जावन मागेल गांवचे जन आयले तांगेल कसने कष्ट असल्यार हांव परिहार कर का म्हणले भावनेनं तुम्ही सांगील उठूची देव त्यांना तथास्तु करूसून दिता त्या निमित्तानं ಒಂದು ವರ್ಷ विशेष कसन की म्हळ्यार नवीन रथ वैकेची हांगा घडत असा रघुवीर भंडारकर कुटुंबीय त्यांनी दान करता असाची आणि त्याची संदर्भारी स्वामेल उपस्थिती वैकेची हांगा प्राप्त जाल्ला असा ताजी वैकिंता चढ कसन की म्हळ्यार 2025 म्हळ्यार 550 वर्ष संदर्भ आमगेले पर्तगाळी मठ आरंभ जावन 550 वर्ष जाता तसल 550 वर्षाचे संदर्भांतूची मोगरनाडांतू मुक्काम जाल्ले इतिहास आमगेले मठाचे दफ्तरांतू बरोच तसल एक संदर्भ जाले त्यानेशीची हांग वैकेची राम नाम जप जातासा रथोत्सव नवीन रथाचे हांगा देवाक वक्सूत तसल एक संदर्भ स्वामेल हांगा उपस्थिती राम नाम जप सो प्रत्येक हंतू हांगा उत्सवांतू सहभाग जावंक तसले अवकाश मेळिल्लो आसा सो हे सर्वही अवकाशांतू सर्वही जन हांगा उपस्थिती उरता म्हणून आमी अपेक्षा दवरिल्लो आसा तेनेशीची सत्कर्म आमगेले एक संदर्भ येता की उपासनेला दृढ चालवावे भूदेव संतासी सदा नमावे सत्कर्म योगे वय घालवावे सर्वामुखी मंगल बोलवावे म्हणून आम्ही सांगतात हे तुम्ही ऐकल उरताले मराठी म्हणणी उपासनेला दृढ चालवावे आमगेल उपासन करच्यांतू दृढ जावन घेन आमकां मुखारची म्हणून आमी प्रार्थना करतात कित्याक की म्हळ्यार आमगेल उपासनेन तू केलो पंथा वैरतगू जाता वैरतगू म्हळ्यार चंचल स्वभाव कशी चेंज जाता की म्हळ्यार पहिले कसं एक परंपरा चोल आयल्या तांचो थोडे कमी पण याद वता आता केलो लोकांना अशी एक संदर्भ येता की दिवसा एक संदर्भार आम्ही संध्या वंदन करचे थोडे दिवस जाल्यानंतर चेंज करचे आणि थोडे दिवस एग्जाम आयले पण आनीक चेंज करचे पॅटर्न संडे आयले पण आनीक पॅटर्न चेंज जाता दिवसा ताणे 7 घंटे करचे संध्या वंदन संडे आयले पुढे 9 घंटे जाता एग्जाम आयले पुढे 4 दिवस ना तो अशी चेंज जाता आमगेल उपासनेन तू चेंज जायत वता देखून आम्ही देवाला एक प्रार्थना करताना उपासनेला दृढ चालवावे एक दृढ जावन गेलो एग्जाम असल्यार वैके सेम संडे आयल्यार वैके सेम कष्ट आयल्यार वैके सेम देखून खंयचेय मागील उपासनेन तू चंचल ह्या हाणाशीची दृढ जावन गेन बच्चे तशीची म्हाका तू अनुग्रह कर म्हणून आम्ही देवाला एक प्रार्थना करतात देखून उपासनेला दृढ चालवावे भूदेव संतासी सदा नमावे भूदेव म्हळ्यार वैदिक वर्गांक भूलोकाचे देव म्हणून तांकां संबोधन केलें एक देव आसाचीच प्रधान जावन गेन गर्भगृहांत एक देव आसा भूदेव म्हळ्यार वैदिकांक आणि संत संत वर्ग ना जाल्यार ज्येष्ठ कोणे आसा तांकां सदा नमस्कार करता म्हणून सांगतात भूदेव संतासी सदा नमावे सत्कर्म योगे वय घालवावे तुमगेल वय तुमगेल आयुष्य कसल्याक तुम्ही व्यय करता कसल्याक खर्च करता म्हणून सांगले सत्कर्म योगे वय घालवावे सत्कर्म करचे कितेरी तुमगेल आयुष्य तुम्ही व्यय करता कसण्याची बाकीचे लौकिक जीवन भोग करचे कितेरी आम्ही आयुष्य व्यर्थ करनाशी सत्कर्म करचे कितेरी आमगेले वय आम्ही खर्च करता म्हणून सांगले कसले एक सत्कर्म फायचे दिवसाक घडता असा रघुवीर भंडारकर तांगेल कुटुंबातर्फे न त्यांनी एक रथ हांगा दान करता म्हणून सांगले आणि त्यांनी संकल्प केले आणि फायचे दिवसाक दान करता हे एक सत्कर्म दान करचे वैके एक सत्कर्म दान करताना तांचो सहभाग जावचे वैके एक सत्कर्म खाली तो दान करता आमगेल कसं नाही ते दान करताना तुम्ही वैकेची उपस्थिती उरून गेलो तेन्ना वैकेच तुम्ही हे केले त्या वैकेची एक सत्कर्म जाता आमकां दिसता
आरती करता बट मामो आमक कसन मिळचे तो आरती करता भीतर गर्भगृहान तो उरता देवा आरती जाता ताण आरती करताना त्या दर्शन केल्यावर वैके तुमको फल मिळता तू आरती केला म्हणून तुका फल मिळणार म्हणून तू बेजार कर का म्हणून ना कोण आरती करतासा ते आरती करताशील दर्शन केल्यावर वैके तुमको फल मिळला आमगे त्यातून आमगेला तू सांगता न देव तोषणम वृथा देवाक संतुष्टित करचित असले खंचेही कार्य केल्यारी ते व्यर्थ जायना हा बाकी कसं नाही केल्यावर व्यर्थ जाता बाकी लौकिक जीवनात तू केलो पण आम्ही दुसऱ्याक संतुष्टित करकामुळे किती केलो आम्ही कसकी मस्तीचा प्रयत्न करतात आम्ही केन्नाही सांगताची केन्ना एक नवीन सून घरा येता केन्ना एक नवीन सून घरा येता तिगेला आवसून सांगिल उरता पळे तू लग्न जाऊन गेलो तुगेल माईल घरा गेलतना माईक एक संतुष्टित जाऊ तशी तू चल का म्हणून गेलो आवसून एक धुवेक सांगिल उरता हंग केल तशी थई कर नका माईल गेलताना तिके संतुष्टित जाऊ तशी तू करत का म्हणून गेलो एक हितवचन औस सांगता आता औसून सांगलं मला पुढे ना आणि तिके एक नवीन वातावरण ऍडजस्ट जाऊचे टाइम लागता एक एक लोकांचा स्वभाव कशीचा माईल स्वभाव गोतना मावाल स्वभाव गोतना घरची स्वभाव गोतना सो त्यातून औस कसं सांगता तू लोकांक संतुष्टित जाऊ तशी चोल घेऊन वच म्हणून घेऊन एक हितवचन सांगता त्या औसूल कर्तव्य सो त्या कर्तव्य पालन करते किती रे ही नवीन घरा येईल तसल सून सकाळी उठून गेलो ते किचना उठून गेल चहा करची की ना कॉफी करची की वचून गेल पहिले माईक दिवची की म्हणजे माईक एक समजून हा फर्स्ट डे कची चहा हाण गेल दिल्या सुनीना आता कसं जात की म्हळ्यात संदर्भारी माय वैकेची एकदम प्रेस करचक वत ना आजी एकदम ऐकल मला ती फाले मातेर चोन बसले एक अशी एक सांगेल मनांत उरता सो आज एकदम ती हॅ करचक वत ना सांगचक वत ना मनांत दवर घेता ही वैकेची मस्त प्रयत्न करता सक्षखाणी उठेता किचनाक वत्ता वासरी वत्ता चहा करता कॉफी करता माईक दिता सर्व लोकांक दिता किंतु माय कसं नाही उलेना माय कसं नाही एक्सप्रेशन दिना माय कसं नाही हा बिगी उठलं मुगो म्हणून गेलं कसं नाही तरी एक काहीही सांगना फाले आणि वापस चहा येऊ खाणे वे ती काही उलेना दुसरे दिवस वापस सेम ती औसुक सांगता आज दिल्या कसं नाही रिप्लाय आईल ना वापस फाले सांग फाले वचून दी कसं नाही सांगता नाही वापस ट्राय करता आणि वापस माय कसं नाही उलेना एक 3-4 दिवस झाले पुढे ना त्यांनी एक सुनीक दिसता इतकं सकाळी उठून गेलो वासरीक वचून गेलो चहा कडच्या कळ ना दिल्यावर वैके माईक संतुष्टीत कर कामुळे तिथे चहा शिकचे कोळ गेलो चहा होर घेऊन दिल्यावर वैकी माय एक शब्द वैके उलेना माई एक शब्द वैके उलेना त्यांना तिगेल मना कसं इतला उठू केलेलं आहे व्यर्थ निवे म्हणून ती सांगता हे लौकिक जीवनात तुम्ही व्यर्थ म्हणून सांगता इतलं केलेलं व्यर्थ झालंय सकाळी 4 घंटे उठून गेलो एक्झामाक वाचून गेलो कडे लास्ट गव्हर्नमेंटान सांगले आज रद्द म्हणून कुठे ना तुम्ही कसं म्हण इतलं 4 घंटे उठून वाचील उठू व्यर्थ सो तुमका कसं दिसतं की म्हळ्यार लौकिक जीवनात कसं नाही केल्यारी केन्नाही केल्यारी व्यर्थ म्हणून दिसताले किंतु देवाल तशी नाही तुम्ही येऊन गेलो देवाल दर्शन केलंय खाली देवाल दर्शन केलंय इथं येऊन गेलो हा हे केलंय व्यर्थ जन्मुर ना तुम्ही खाली येऊन देवाल दर्शन केल्यावर वैके व्यर्थ जाय ना त्यातून न देव तोषणम प्रथा देवाक संतुष्टित जाऊचे खंचेही कार्य केलं म्हळ्यारी त्या व्यर्थ जाय ना एका आज उपयोग येता ना खाले उपयोग येता ना परांतरी उपयोग येता तुमगेल जीवनांतरी उपयोग ना जाल्यारी तुमगेल कुटुंबाक तरी उपयोग येऊची तशी देव केन्ना तरी एक दिवस अनुग्रह करता किंतु व्यर्थ मात्र जाय ना तन्निमित्तानं आयच्या दिवसात एक सत्कर्म घडचसा तो तुम्ही सर्व लोकांत उपस्थित उरचे तदनंतर मुकाबील दिवसांत रथारूढ जलत असले देवाक पळत असेल तुमके एक संदर्भ मिळता प्रतिवर्ष मिळता किंतु ಒಂದು वर्ष स्वामील उपस्थितीन तुमका पळत असेल एक अवकाश हांगा देवाल अनुग्रहान प्राप्त झाले तंतुवैकी तुम्ही सहभाग जाता म्हणून आम्ही अपेक्षा दवरिल असा परंतु आईच्या दिवसाक स्वामील आगमन निमित्तानं सर्वही लोकांना बंटवाळ तुला नाही लासाची मंगळूर तुला नाही लासाची
मोगरनाडाच वेकेच जन हांगा आसाची तशीच अनेक दूर दूर गांवतुल्यान वैकेची हांगा आयिल्ली आसाची त्या सर्वही जनांक तांणी करता आसलेल्या उद्योग व्यवसायांतू तांणी करता राबचीत आसलेल्या घरांतू तशी मोगरनाड ह्या लक्ष्मी नरसिंह देवस्थानांतू तशीच हांगाचे वैदिक वर्ग तांगेल जिवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत उरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल घडयताची श्री कृष्णार्पण.